जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत है एक नया व्लॉग में संगवारी हो। आज बहुत दिन बाद मैं व्लॉग के शुरुआत करत हूँ संगवारी हो, और आज हरे दिन रविवार, तो जय जोहार बोल दे साक्षी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के फिर से स्वागत है हमन एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, बहुत दिन बाद हमन दोनों झन एक साथ व्लॉग में आहन। अब एकर पहली सिंगल सिंगल व्लॉग बनात रहेन, काबर कि टाइम भी नहीं मिलत रहिस हे और अलग अलग जगह, और व्लॉग बहुत दिन से नहीं आत रहिस संगवारी हो, कुछ काम के वजह से। तो कल मकर संक्रांति रहिस हे, तो आप मन कैसे मनाहो संगवारी हो मकर संक्रांति, ओला कमेंट करके जरूर बताहू। और आप मन के बहुत सारा कमेंट आत रहिस कि आप मन परिवार में कौन कौन रथो, के भाई बहन हो, ऐसे करके। तो पहले आप बता दो। तो संगवारी हो, हमर परिवार में भी हमन हन छह झन रथन फिलहाल। एक मम्मी पापा दो झन हो गए और हमन दोनों कोई चार झन, और मोर बेटा पाँच झन, और एक दादी दादी रथे, तो छह झन रथन हमन हा। फिलहाल पाँच झन रहत रहेन, दादी अभी चाचा यहाँ रहत रहिस, तो अभी हमारे यहाँ आए हैं। और हमन पाँच झन हमेशा रथन, मोर बेटा और हमन दोनों कोई और मोर मम्मी पापा, पाँच झन रथन यहाँ घर में। और हमन के भाई बहन हन, ओला बता देत हूँ। हमन में एक भाई और एक बहन हन। तो बहन के शादी हो गए है, वो चले गए है भिलाई में, भिलाई में ससुराल गए है, वहाँ पावर हाउस में रथे वो। और दो भाई, एक भाई एक बहन हन हमन हन। और साक्षी मन के भाई बहन है, ओला अपन मुँह से बताही वो। संगवारी हो, हमन हा दो बहन एक भाई, और मैं हा भाई सबसे बड़े हो, तो भाई ला जानतेच हो आप मन हा, अखिलेश भारती व्लॉग वाला। तो भैया सबसे बड़े हो, ओकर बाद वाला मैं हरों मंझली, ओकर बाद वाला छोटे बहन। तब मोर सबसे पहले शादी होइस संगवारी हो, ओकर बाद मोर भाई और बहन के ओ साल होइस हे, अभी एक साल नहीं होए, 28 जनवरी, 28-29 तारीख को ही एक साल ओकर मन के शादी ला। तो वहाँ मोर मम्मी पापा रथे और भैया भाभी और बहन के शादी हो गए। हमन तीन भाई बहन हन संगवारी हो। और आप मन तो देखे हो वीडियो में, वहाँ के कभी कभी व्लॉग में डाले हन तेला। आज बहुत दिन बाद हमन आमने सामने बैठे हन संगवारी हो। संगवारी हो, जे मन अभी तक के हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दो संगवारी हो, ताकि हमर वीडियो के नोटिफिकेशन आप तक के जल्दी से पहुंच जाए। और आप मन के सब्सक्राइबर अभी तक के बढ़ते ही नहीं है संगवारी हो। आप मन हा हमला सपोर्ट करहू तब तो अच्छा से अच्छा वीडियो डाल पाबो आप मन के लिए। संगवारी हो, बहुत दिन हो गए, सब्सक्राइब अच्छा से बढ़ते नहीं है। तो संगवारी हो, आप मन से रिक्वेस्ट है, कम से कम सब्सक्राइब बढ़ाओ संगवारी हो। अब वीडियो डाले काम हमन करते जाबो, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। देखो संगवारी हो, हमन हन राजनांदगांव। और का खाथस बेटा? हैं? ये संचू नाश्ता पानी खात हे। का खाथस बता दे संगवारी मन ला। अच्छा बता ना। देख सकते हो राजनांदगांव आन और नाश्ता पानी खात हे। का खाथस? नाश्ता पानी खात हे दे। और देख सकते हो ये राजनांदगांव हन तो खात हे नाश्ता पानी। संगवारी हो, फाइनली हमन राजनांदगांव से आ गए हन और चालू के साक्षी के ड्यूटी। तो देख सकते हो ड्यूटी का ड्यूटी है, ये दे चूल्हा में बनाना है खाना। और खाना में बनत हे, सब्जी बनत हे अभी। का सब्जी बनात हस? नवलगोल आलू और मटर। नवलगोल और आलू और मटर। मैं तो नहीं खाऊँ नवलगोल ला, इमन खाही, काबर मैं नवलगोल खाबे नहीं करौं। एकर दुश्मन है संगवारी हो, इतना अच्छा सब्जी है। नहीं, दुश्मन नो है, मोला अच्छा लगे नहीं नवलगोल, बाकी सब खाते। तो देख सकते हो ये दे सब्जी बन गए है। चूल्हा, ठंडा दिन में चूल्हा में मजा आथे, तीर में बैठे में, तो तीर में बैठे हैं ना, खाना बनात हे, ये है साक्षी है, ये दे देख सकते हो आप मन हा। हेल्प मैं हा मटर वटर छीलन लगे हूँ संगवारी हो। का खाता दादू? हाँ तो बोल दे चलो संगवारी मन ला। हाँ, का साग सन खाते बाबू? और क्या क्या सब्जी है बाबू? पोटो है, पोटैटो। पोटैटो और? कैलीफ्लावर, बीन्स। और कौन कौन खा रहा है? कौन कौन खा रहा है बाबू? और पापा? ये का हरे? सब्जी है? अउ ये संचू है? अउ ये मम्मा है? संगवारी हो, मोर बेटा हा राधे राधे गुड मॉर्निंग बोलत हे। बाबू, नाश्ता हो गे का? हो गे? हाँ, का खास नाश्ता में बता दे संगवारी मन ला। हाँ, रोटी। संगवारी हो, देखो, ए मोर बेटा हा सुबह सुबह उठ गे हे और रोटी खा डरिस। अब एदे बैठ गे। और आंगनबाड़ी जाबे आज? रोज जाथस आंगनबाड़ी? संगवारी हो, ये बाबू ह रोज के आंगनबाड़ी जाथे और आज भी जहूँ से करके बोलत, मत जा बोलत, पर भी जहूँ जहूँ करके एला आंगनबाड़ी जाए बर बहुत उतावला रहिथे ना बेटा? हाँ, जाबे आंगनबाड़ी हो? काकर साथ जाबे? मोर साथ आंगनबाड़ी जहूँ बोलत हे। का खाथस बाबू? लकड़ी है? गन्ना। ये तो गन्ना है बेटा। हाँ, तो संगवारी में बता दे, गन्ना खाथों करके। ते लकड़ी खाथों कहाथस का? संगवारी देख सकथो, लकड़ी खाथों कहाथस बाबू हा। और लकड़ी नहीं खाथे, खाथे गन्ना। ना बेटा? ये दे, हाथ में पकड़े हे, भगत हे। ये दे, ये हरे गन्ना खवैया दाऊ, और लकड़ी खाथों बोलत हे। संगवारी हो, संचित के लकड़ी खाए के बाद, ए देखो लकड़ी खात हे। तहूँ खात हस लकड़ी? हैं? तो देख सकथो, ए दे साक्षी बाई हा लकड़ी खात हे। ना बाबू, लकड़ी खात ना? ए दे, अभी खाए नहीं दे, लकड़ी खात हे। लकड़ी हरे? ए संचू लकड़ी हरे कहा दिस। ए गन्ना खात हे। खाए नहीं है, पहली बार देखे जिंदगी में तो लकड़ी समझ गई। अच्छा, अच्छा मीठा हे का? एक नंबर। अच्छा, एक नंबर मीठा हे कहात हे। 4 साल हो गए नहीं खाओ। 4 साल बाद पहली बार गन्ना खाथों कहात हे दोस्त ह। मंकी खाबे? ये का है मंकी? बोल दे संगवारी मन ला। संगवारी हो, ये हा मनकी खाहूँ कहा, मतलब बेंदरा खाहूँ कहाथे। अच्छा, ये हरे ओकर बेंदरा, ये हरे ओकर मनकी। ये दे, ये ला कथे मनकी। मतलब नमकीन हरे, ओकर नाना लाए हे, ते ओला कथे मनकी, मनकी लगा हे। देख सकथो, ये दे, ये संचू हे। अब ये दे साइड में बड़े संचू। संगवारी हो, तो आज हरे मकर संक्रांति, तो मकर संक्रांति के उपलक्ष्य में हमन ह तिली लड्डू बनात हन। तो आप मन ल दिखात हन कैसे बनात तिली लड्डू के संगवारी हो। संगवारी हो, ये दे इतना तिली बनाहूँ मैं ह, रखे हूँ। और कढ़ाई गरम हो गई है, तो मैं भूंजे बर डाल दें। संगवारी हो, ये दे अभी तिली भुंजात हे, थोड़ा सा पड़ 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 करके आवाज आत हे, तो आप मन देख सकते हो। एकर बाद में मैं गुड़ डालहूँ, फिर लड्डू बनाबो। संगवारी हो, मैं कढ़ाई में डाल दे हूँ थोड़ा सा पानी, अब मैं गुड़ डालहूँ। ये दे साइड ये तिली भूंज के रख दे हूँ, ओकर बाद फिर एला पाक के बनाबो। तो संगवारी हो, ये दे अभी गुड़ ह पूरा पिघलत हे। संगवारी हो, फाइनली अभी चालू हो गए हे तिली लड्डू बनाए के। तो देख सकथो, ये दे ओकर हे हरे, का बोलथे ला? तिली है और गुड़ के ये दे मिक्सिंग होए ते वाला। और देख सकथो, ये दे अभी लड्डू बन बन के तैयार होत हे। ये देख सकथो, ये बनात हे साक्षी ह लड्डू। देख सकथो आप मन ह, आज हरे मकर संक्रांति, तो मकर संक्रांति के उपलक्ष्य में बनत हे तिली लाड़ू। तो काकर काकर घर तिली लाड़ू बनाथो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और देख सकथो हमर तिली लाड़ू अभी तैयार होत हे। ये दे आप मन तो देखो ये दे। संगवारी हो, अभी वीडियो में बस इतना ही। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। धन्यवाद।